अरे आराम से उतर जाना भाई, आराम से उतर जाना। अरे आराम से, आराम से, आराम से। ये चेहरा देख लो। लेना भाई। ये हाँ, भाई बोलत हे दीदी, अपना भाई बोलत हे ना, भाई जैसे इंसान। मृतक के लड़का के साथ इतना बदसलूकी हो रहा है, देख लीजिए। ये पुलिस वाला देख। आदमी है। प्रशासन कुछ देर बाद पता करथे, 11 बजे के आसपास बताथे कि आप मन के पेशेंट ला, मतलब पिताजी के पार्थिव शरीर ला लेके जिला अस्पताल लेके चले गए करके। ते भाई, मतलब घर में स्थिति कैसे? मम्मी मन तो अभी नहीं दिखत? नहीं, नहीं, मम्मी मन ला अभी तक जानकारी नहीं। मोर दीदी में एक झन बस। मम्मी जानकारी नहीं अभी तक? अभी तक जानकारी नहीं। अभी तक वो हमर जो गांव है, अभी तो रायपुरे में हे वहाँ, अब हमन गांव लेके नहीं गए। अब ओकर बाद पता चलथे कि 7 बजे आ गए पुलिस वाला मन, बस लगा के, "चलो, चलो," तो हमन काबर जाबो? तब फिर बोलथे कि "चलो," तो फिर बताबो, बैठाओ इसे। तो हमन नहीं बैठा, तो जोर जबरदस्ती बलपूर्वक बैठा के लेके गिस। हमारे हे खड़े हैं भैया। ये लोग जबरदस्ती यहाँ पे हम लोग को उतारने की कोशिश कर रहे हैं। बीच बोलथे तो वहाँ जंगल टाइप के रास्ता है, वो जगह में छोड़ दिस। वो जगह से ना हमन ला कोई साधन है ना कुछ नहीं, तो हमन कामा जाबो? हमन नहीं उतरत रहेन कि हमन नहीं उतरन, उतरबो तो छोड़ के जाहू करके। ते बीच में थोड़ा सा वो मन हा छीना झपटी टाइप के हरकत करिस, ओमा हमर एक 2.5 महीना के एडमिट आदमी, लगभग 20 लाख रुपए खर्चा के बाद वो आदमी भी चले गए, अउ उल्टा आप ही मन ला घुमाए जाथे। पार्थिव शरीर ला तको घुमात भाई, सुबह से लेके अतना टाइम हो गया। अभी हम मेकाहारा म खड़े ना, आप मन जो बात करत हन आप मन से, अभी ओकर पीएम चलत है, ऐसे स्थिति है। पता है हमर गलती का है? ये पता है हमर गलती का है? हमन ना गरीब छत्तीसगढ़िया। हाँ, ये तो सबसे बड़ी गलती तो वही कि हमन आम जनता मन के कि गरीबी। गरीब है ना। बस, बस, जेने पैसा वाले गुना यही है कि हमन गरीब हो जाते हैं। का भारत जो है अभी भी लोकतांत्रिक देश में अभी हमन हवन? बहुत सारा सवाल हमन आज आप मन करा ना वीडियो के माध्यम ले करने वाले हैं। काबर कि एक आदमी जेन ह खुद अपन हाथ गोड़ ले स्कूटी चला करके हॉस्पिटल तक पहुंचथे, हॉस्पिटल में जाकर इलाज करवाए बर बैठथे। हॉस्पिटल वाले मन कहते हैं कि आप मन ला 1.5 लाख रुपए के बिल लगही, और ऐसा करत करत वो आदमी के संग 20-25 लाख रुपए के बिल बना दिए जाथे, पैसा घलो ले जाथे, और वो आदमी अंततः अपन देह ला त्याग देथे। बड़े बात तो ये होथे कि परिजन मन के बिना पूछे जो ओखर शव होथे, ओला जिला अस्पताल रेफर करे जाथे, और परिजन मन ला जबरदस्ती हॉस्पिटल प्रांगण ले उठा करके बस में बैठा करके शहर में इति तिति घुमाए जाथे और अंततः शहर ले बहुत दूर ले जाके छोड़ देथे। जेन डॉक्टर ला हमन भगवान के रूप कथन, जेन डॉक्टर ला हमन कथन के भगवान ले बड़े, वो डॉक्टर के ऊपर में इतना बड़े-बड़े आरोप लगत हे, इतने बड़े लांछन लगत हे। बहुत सारा सवाल है और करे ला जरूर बनथे, जे मैं पक्का करना चाहूँ। भैया, 2 मिनट आपका समय चाहिए मोला, भाई, 2 मिनट आपका समय चाहिए होगा मेरे को। हमन राज भाई, हमन कल बात करे रहेन, तो कल रतिया के हमन गए रहेन 1-1:30 बजे से, तो ओकर बाद आपन अपन मर्जी ले उठे नहीं रहे हो। नहीं, नहीं, अब रात कन तो ये रहिस हे कि सुबह पीएम बर लेके जाना है 7 से 8 करके, तो हमन के रात कन परिवार मन अब कहाँ जाही? का यातायात के साधन भी नहीं है, सुबह फिर कहाँ जाबो? तो कल अच्छा आज रुक जाथन, रात ले ही परमिशन ले लेथन, रुक जाथन, इसे करके तो रुके रहेन। ओकर बाद पता चलथे, पुलिस प्रशासन कुछ देर बाद पता करथे, 11 बजे के आसपास बताथे कि आप मन के पेशेंट ला, मतलब पिताजी के पार्थिव शरीर ला लेके जिला अस्पताल लेके चले गए करके। पूछिस भी नहीं रहिस आप मन ला? ना बताइस हे, ना पूछिस हे, ना जानकारी दे, ना लिखवाइस हे, ना साइन कराए। वो हॉस्पिटल से वो कैसे लेके गिस पार्थिव शरीर, समझे नहीं आइस। हम ओकर पुत्र हन, हमर से अनुमति लेना चाहिए ना, तो हमर से कोई अनुमति नहीं चाहिए, लेके चले गए रात में। सुबह भी घटना होइस हे कि आप मन ला उठा करके ले गिस हे? ओकर बाद का है, रात भर तो रहे छन हमन, गर्मा गर्मी टाइप के करत रहिस ओमन, तब बोल के हमन तो रहिबो सर, अब ले गए तो हमन तो जान नहीं अब यहाँ ले। हमन सीधा पीएम में ही जाबो, इहें से लाहू पार्थिव शरीर ला, इहें से लेके जाबो। जब इहाँ एडमिट करें तो हम इहें से लेके जाबो ना, काबर दूसरे। अब ओकर बाद पता चलथे कि 7 बजे आ गए पुलिस वाला मन, बस लगा के, "चलो, चलो," तो हमन काबर जाबो? तब फिर बोलथे कि "चलो," तो फिर बताबो, बैठाओ इसे। तो हमन नहीं बैठा, तो जोर जबरदस्ती बलपूर्वक बैठा के लेके गिस। अब लेके गिस तो गोल गोल एती तेती कहाँ कहाँ रोड मन ला घुमात रहिस हे, जेला हमू मन नहीं जानन, काहे रायपुर ओतेक नहीं घूमेन तो। अपन वीडियो में देखेन, बहस होत रहिस हे कि मैं काबर हाँ, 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 बहुत सारा बहस रहिस हे। साइन करवात रहिस हे आप मन के। हाँ, हाँ। ओकर बाद हमर मन के गांव तरफ के रास्ता कोई बताइस होही कि मन ये गांव के तो ये तरफ रास्ता है। शुरू तो भटकइस हमन ला, ताकि जानकारी मत दे गांव वाला मन ला करके। तो फिर गोल गोल घुमात घुमात वो हाईवे ले गे, NH 6 ले गे, फिर रिंग रोड 3 ले गे, फिर बाराडेरा तुलसी, जो बाराडेरा धाम कहे जाथे, वहाँ के पास में पेट्रोल टंकी में गाड़ी रोकिस हे, तो वहाँ टीआई महोदय हे, अपन टिकरापारा थाना के, वो सर ह चढ़िस गाड़ी में, ओकर बाद वो पेपर ले निकालिस हे कि आप मन के पेशेंट के पीएम होना है 11 बजे, तो आप मन ला जाना है। वो के बजे बताथे? 10:30 बजे। तो हमन एती लाए हो सर बस में, हमर जतना भी साधन हे, वो तो उर्मिला हॉस्पिटल में छोड़ के आए हन, बाइक वाइक मन ला, त हमन कइसे जाबो? तो ओकर बाद चलो कहिके अउ गाड़ी चालू करके ले गे, त हमर घर के रास्ता कोती करिस गाड़ी ला। हमर घर से वही कुछ किलोमीटर दूर, मतलब बॉर्डर बोलथे ना, 2 से 3 किलोमीटर बीच, बोलथे, वहाँ जंगल टाइप के रास्ता हे, वो जगह में छोड़ दिस। वो जगह से ना हमन ला कोई साधन हे ना कुछ नहीं, त हमन कामा जाबो? हमन नहीं उतरत रहेन कि हमन नहीं उतरन, उतरबो त छोड़ के जाहू करके। ते बीच में थोड़ा सा ओमन ह छीना झपटी टाइप के हरकत करिस। ओमा हमर एक झन भाई ल, ओकर जो पीछे तरफ हिस्सा हे, जो चेथी करके नहीं बोलथे, वो तरफ लग गे, त लंबा के लगे हे, त ब्लड भी आत रहिस हे। त ओकर शिकायत ओमन मंदिर से थाना में भी गे रहिस हे एफआईआर बर, त एफआईआर नहीं करन बोलिस हे टीआई महोदय, त कंप्लेन करा के आए हे मोर भाई मन ह, वहू एक चीज़ हे। ओकर बाद तो हमन नहीं करन करके, तो रिसीविंग भी लेत रहिस हमन से कि ते कर, 11 बजे पहुँच। मैं बोले, "सर, ऐसे टाइप करात हे, त अपन साइन तो नहीं कर सकन।" तो पेपर ला छोटे से टुकड़ा ला हमन ला धरा दिस, जेकर फोटो आप मन ला भेजे भी हूँ मैं ह। वो चीज़ ला पकड़ा के हमन ला वहीं उतार दिस गाँव के तीर में लेके, 3 किलोमीटर पहली, अब भाग गे ओमन ह। आप मन छोड़ के चल दिस ओमन ले? छोड़ के हमन ला भाग गे। ओकर बाद फिर हमन ह हमर परिवारजन मन के, दोस्त यार मन ला फोन करेन, ओमन गाड़ी वाड़ी लेके आइस हे, त ज़्यादा झन बर तो गाड़ी नहीं हो सके, गाँव वाला हे, त दू चार झन जैसे भी होए हन, गाड़ी में आए हन, त हमन ला बोलथे कि थाना में कंप्लेन कर लो, त वही मन ला केहेन, "ये लो सर, आवेदन ला त रखेन हाथ में, रख लो" करके। त टिकरापारा थाना वाला बोलथे, "थाना में आके देबे, टीआई महोदय।" तब हम सीधा टिकरापारा थाना गे हन। जेकर बाप, मतलब, जेकर पिता खतम हो गए हे, ओही ले मन कहत हवे कि ते थाना आबे, ते शिकायत दर्ज करा। हाँ, तो मैं थाना जाके आज एफआईआर दर्ज कराए हूँ। तो करके भी आए भाई ते? हाँ, करके आए हूँ, ओकर रिसीविंग भी दे मोला। रिसीविंग ओती रखा है मोर। मैं आप मन ला फोटो भी भेज दूँ ओकर, अपन मीडिया के माध्यम से दिखा दूँ। अब ओकर बाद उहाँ से फोन ऊपर फोन आत रहिस कि जिला अस्पताल आओ, 11 बज गे रहिस, 11 ले ऊपर हो गे, कि हाँ आओ लेके जाओ। तब मैं बोले, "सर, आत हन, आत हन" करके, पीएम होना है करके। अब फिर उहाँ से निकले हन, टीआई के फोन आ रहिस ना वहाँ से भी, त अपन राजेंद्र नगर ऐसे कुछ पड़थे का भाई ओकर आसपास, तो वहाँ से टीआई महोदय फोन करे रहिस मोर मोबाइल में। तो फिर वहाँ पहुँचे बर निकले हन। जैसे पहुँचे हन, तब फोन आथे कि आप मन के पिताजी के पार्थिव शरीर ला यहाँ एके डॉक्टर हे, मेकाहारा म पाँच झन डॉक्टर हे, तो ओमन पोस्टमार्टम उहाँ करी, यहाँ एक डॉक्टर नहीं हो। मतलब वो आदमी के खतम होए के बाद भी ओला मुक्ति नहीं, लोग घुमात हे लाश ला। हाँ। अब जिला अस्पताल में गेन तब पता चलथे उहाँ से मेकाहारा ला रहे। अब उहाँ नहीं पूछे होही। हाँ, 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 बिना बताए। फिर उहाँ ले मेकाहारा दौड़त दौड़त यहाँ आए हन। अभी कैसे भाई, मतलब घर में स्थिति कैसे? मम्मी मन तो अभी नहीं दिखत हे। नहीं, नहीं, मम्मी मन ला अभी तक जानकारी नहीं। मोर दीदी में एके झन बस। मम्मी ला जानकारी नहीं अभी तक? अभी तक जानकारी नहीं। अभी तक वो हमर जो गांव हे, अभी तो रायपुरे में हे वहाँ, और हमन गांव लेके नहीं गेन। हमर पिताजी के पार्थिव शरीर ला लेके जाबो, ततने समय ओहू लेके जाबो साथे साथ, ताकि ओला पहले जानकारी मत हो। का घर में पूरा सगा मन आ गए हे, तो जान डरही कि कुछ तो होए तब आए, तभी हमन ओला बताए भी नहीं, जानकारी नहीं देन। अब जानकारी देबो तो का ऐसे हालत होए, काबर कि ओकरो तबीयत नाजुक रहिथे थोड़ा, तो ओहू मत हो जाए, ऐसे करके हमन अभी तक ओला बताए नहीं, काबर कि संभालने वाला तो मैं हरौं, तो मैं खुदे ओती नहीं हूँ, तो कैसे करहूँ ऐसे करके। मतलब 2.5 महीना के एडमिट आदमी, लगभग 20 लाख रुपया खर्चा के बाद वो आदमी भी चले गए, अउ उल्टा आप ही मन ला घुमाए जात हे। पार्थिव शरीर ला तको घुमात भाई, सुबह से लेके इतना टाइम हो गया। अभी हम मेकाहारा म खड़े ना, आप मन जो बात करत हन आप मन से, अभी ओकर पीएम चलत हे, ऐसे स्थिति हे। अब ऐसे स्थिति में प्रशासन, शासन मन ला काय कहिबो? मतलब पुलिस के सामने करके अपन भांचत हे। बस, बस, पुलिस के सहयोग से। अब ओहू मन ला दबाव होही प्रशासन मन के। अब जानत हो तो ओकर हे ला, अप्रोच ला बहुत बड़े मंत्री मन संगे किथे। अब तक अतना करे के बाद भी स्वास्थ्य मंत्री ह हमर मन बर संज्ञान नहीं लीसे, कुछ काही नहीं कीसे, हैं? ये सब चीज ला देखत हो आप मन ह, तो लगत होही कम से कम ये सब चीज चलत हे कि कहीं तो हे जो हमर मन के बात ला, हमर एरिया के भी विधायक महोदय, जनप्रतिनिधि मन हे, वो मन नहीं हे हमर पास। जबकि हम 16 तारीख, 17 तारीख के भी मीडिया के सामने आए हन, ओकर बाद 23 तारीख के भी कल आए हन। इतना तो हो गया कि सब झन अपन चेहरा चिन्ह डारे, पता चले जाए कि हमर क्षेत्र के। हाँ, उतना जानबेच करी। हम कहत हन भाई, कौशल्या माता के जो मंदिर हे, एक ठो तो मंदिर हे पूरा अभी तक कोनो भारत नेता में मंत्री कुछ नहीं पहुँचे। अभी तक अस्पताल प्रबंधन ले कोनो बात करे के वो नहीं। नहीं, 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 गेत रहेन हमन ह, तो ओमन तो एटीट्यूड में हे, जो करना करा वाला, वो तो सरी दिन कहत हमन ला, त बातें नहीं करिस। कल फिर अधिकारी महोदय मन रहिस, जैसे कि एसडीएम जी रहिस, सीएमएचओ रहिस, एसएसपी साहब रहिस, ओकर मन के बीच बात होइस कि पीएम करा लो, कानूनी रूप से चलो, ऐसे करके, त हमन तो राजी हो गए। लेकिन वही है कि प्रशासन मन का कर रात में लेके चले गए 11 बजे, वही हमर मन लिए अच्छा नहीं होइस कि हमन ला बिना बताए लेके चले गए, बस वही समस्या रही। जोर जबरदस्ती भी करिस उठाए बर, ड्राइवर मन ला। धक्का मुक्की होइस। नहीं, तो ओमन ह तो लॉ एंड ऑर्डर के नाम से तो उठाबो करके वो करत रहिस हे, लेकिन हमन के ना, हम शांतिपूर्वक बैठेन, काहे रात में हमन कहूँ जा नहीं सकन। अब सुबह फिर अउ आना हे, ते कला हमन नहीं जान सर, रात ल इही मेर बिताबो, इसे करके रुके रहेन। त ओमन जोर जबरदस्ती चल छोड़व इसे कर, लेकिन ओमन ह लेके चले गे 11 बजे। ओ होइस हमर मन के लिए बहुत बेकार चीज कि हमर मन से बिना पूछे बिना करे लेके चले गे। ओकर बाद हमू मन ला घुमाइस आज दिन भर ला, अउ हमर पिताजी के पार्थिव शरीर ला कहूँ इहाँ ले उहाँ घुमाइस। अभी ना फेर जो है 2 बज के 54 मिनट हो गए। ये आदमी मन 2.5 महीना ले घूमत हे, अभी समय फिर 2 बज के 54 मिनट हो गए। पिताजी के देहांत जो है कल के हो गए रहिस हे, कल के होए के बाद जो है बिना बताए ओला दूसरा अस्पताल ले गिन, दूसरा अस्पताल ले फिर बिना बताए इहाँ ला दिन। ए मन ला बिना पूछे पुलिस उठा लिस, उठा करके दूसरा जगह में छोड़ दिस। छोड़े के बाद जो है भाई, मैं तोला ना एक ही चीज कहना चाहता हूँ कि मोर कति ले गलती होइस, मोला माफ करबे कि ना हमन ना प्रयास करथन कि ना बात ला ना कुछ निष्कर्ष तक ले जा सकन। ए दारी नहीं कर पाएन भाई हमन, शायद ना ओमन जीत गे लगथे यार। आप मन तो कोशिश बहुत अच्छा से करे हो, हमू मन अपन प्रयास ला देखाएन कि जो जो हमर साथ होइस हे, आप मन के माध्यम से रखेन, जनता के सामने रखेन, लेकिन वही ना नेता मंत्री मन तक जातिस, त नेता मंत्री मन हमर तो उठना बैठना है, तो पता है हमर गलती का है? ये पता है हमर गलती का है? हमन ना गरीब छत्तीसगढ़िया है। हाँ, ये तो सबसे बड़ी गलती तो वही कि हमन आम जनता मन के कि गरीबी। गरीब है ना। बस जेने पैसा वाला गुना यही है कि हमन गरीब हो जाते हैं। अब जितना पैसा वाला है, ओकरे मन के शासन प्रशासन है, ओकरे मन के नेता मंत्री, ओकरे मन के पहुँच है, हमर मन के तो कुछ नहीं है। अभी तैं अपन घर ला संभाल, कुछ लगी तो नंबर तो कॉल कर बताबे, ठीक? ठीक। लेकिन आप मन बात सोचो, कोनो आदमी 2.5-3 महीना ले एक हॉस्पिटल में एडमिट है, ओकर घर वाला मन एती तेती घूमत हवे, वो आदमी अपन हाथ गोड़ ले गाड़ी चलात हुए हॉस्पिटल पहुंचे रहिस हे। हॉस्पिटल वाला मन कथे कि तोर आंत म गांठ हे, इलाज करी, वो इलाज के दौरान वो जो कुछ दिक्कत हो जाथे, त बाकी के जो ऑर्गन्स मन होथे, ओमा पस भर जाथे, और ओकर बाद वो आदमी की स्थिति अउ खराब हो जाथे। ओकर बाद ओकर दू तीन बार ऑपरेशन करे जाथे, लगभग 20-25 लाख रुपए एमन कना ऐंठ लिए जाथे, कभू कैश के नाम म, कभू आयुष्मान कार्ड के नाम पर, लेकिन अंततः वो आदमी जो है अभी दुनिया में नहीं है। बिगड़िस काखर? बिगड़िस एमन के, बिगड़िस ओ परिवार के जेकर कमैया चल दिस, बिगड़िस ओ पत्नी के, ओ बेटी के, ओ बेटा के, ओ बहिनी के, जेन ह अपन एक आदमी ल खो दिस। हमन कथन बार बार कि छत्तीसगढ़िया में ना कि सबले बड़े जो गुनाह है ना, अपराध है, यही है कि हमन गरीब आदमी है। अगर कोनो आदमी अच्छा खासा हष्ट पुष्ट होथे ना, फाइनेंशियल स्टेबिलिटी ओकर अंदर में होथे, तो शायद ओह ना ऐसना हत्यारा हॉस्पिटल करा नहीं जाए। पैसा नहीं रहिस हे, 1.5 लाख रुपए कहे रहिन एमन, तो चल दिन बेचारे मन, गलती यही होइस हे। और ओकर बाद जो एमन संग होथे, वो अउ गलत होथे। अउ आप मन का जिम्मेदारी बनथे, जो हमन आप मन ला हर बार कथन कि वीडियो ला शेयर करो और सब्सक्राइब करो, शेयर करो ओमन तक जो जिम्मेदार हवे।